जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। पद्मनी भोई साहू ला दुर्ग मेडिकल कॉलेज के विशेष अधिकारी नियुक्त करे गइस। कोरबा म सड़क हादसा ले तीन दोस्त संग पांच के होइस मौत। रायपुर म निरीक्षक के होइस तबादला, एसएसपी ह जारी करिस आदेश। सीनियर ब्यूरोक्रेट विक्रम देवदत्त ह अब एयर इंडिया के सीएमडी के संभाली पदभार। बॉम्बे हाईकोर्ट म जज के चैम्बर म मिलिस सांप, वन विभाग के टीम ह करिस रेस्क्यू। मशहूर अमेरिकन सिंगर मीट लॉफ के होइस निधन, पत्नी ह सोशल मीडिया ले दीस जानकारी। केजरीवाल के भ्रष्टाचार वाले बयान म सीएम चन्नी के पलटवार, कहिस करहूं मानहानि के केस। बीजेपी के स्टालिन सरकार ऊपर आरोप, कहिस पोंगल गिफ्ट हैम्पर्स के खरीद म होइस 1000 करोड़ के घोटाला। दिल्ली म पुष्पा अउ भोकाल मूवी ला देख बनाइस गैंग, फेर लोगन म अपन डर बैठाए बर करिस एक मर्डर, पुलिस के हत्थे चढ़िस नाबालिग आरोपी। पंजाब म विधानसभा चुनाव ले पहिली गुरदासपुर ले मिलिस 2 किलो आरडीएक्स अउ ग्रेनेड, पहिली घलो बरामद हुए हे विस्फोटक। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।